ايه مدام ايه مدام ايه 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 مدام ايه يرجي ايه ايه مدام ايه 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 تمند يا رجال ايه تروح في كاميرا اللي अरे अनिल अरे अभी लोग कैमरे पीछे ले भाई अरे बैठ ना भाई क्या कर रहा है अरे भाई वो तो फाइल इसलिए चलाया ये एक मिनट रे बस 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 सर सेंटर देखिए सर नाम सर अमीशा मैम दस साइड बस सर बस इधर ही बस सर अमीशा मैम दस साइड प्लीज बाजी थे सोलो सर सैनी दादा सोलो सोलो